जियो भाई जियो। जियो। उवे साहेब ने मत भूल जाओ रे, उवे साहेब ने मत भूल जाओ रे, बाबा ससंग कराय, ए बाबा ससंग कराय। जियो भाई जियो। जियो सा, जियो, नारी रो नाम लियो। सतगुरुदयाल की जय हो। गोविंद महाराज की जय हो। छोड़ दो वेली, तन मन धन जल जाए। अरे। पानी से पैदा किया, नक्षत्र रूप सजाए, उए साहिब ने मती भूलजो, गाढ़ा जतन कराए। अरे नो मारी नो। संत महात्मा कहे, आपने पैदा किया है। हाँ, हाँ। बिन धणी ने कदी पांतण नहीं है। अरे। अपने में दूजा भले पांतरा पड़ो। अरे। नाम सनेही मति छोड़ दो, तन मन धन जल जाए। अरे। तन और मन धन तीनों बड़े परमात्मा का नाम कदी छोड़ नहीं। अरे। मात पिता सुत माधवा और ढूंढे नार। नार। ए तो अठे निर्मल पीसरे शोभा नहीं चार। अरे सा। माता पिता सतनाम बेटे रो बंधु भाई रो कुटुंब परिवार, ओ तो अठे ही बीसरे। अरे। और अठे ही मिलनो, नहीं तो कोई हाथे आयो नहीं आवे। आवे। हाथे आवण को एक परमात्मा रो नाम है। अरे सा। मात पिता सुत बांधवा और दूल्हे री नार है, तो यां निर्मल पीसरे शोभा है दई चार। चार। नाम सनेही मति छोड़ दो, तन मन धन। अरे सा। महल सोने खाई कहे दे दे ऊंचा दान। दान। अंत समय में जमड़ा मारती उठे कोई नहीं आवे काम। काम, अरे सा। अठे भले ही परसा मिल जाए सुनाए दो, भले ही दो मिल जाए सुनाए दो, और सुनाए दो। प्रेम जी। अरे। हाथे हाल रोवे कहीं है को। अरे। वो तो है गढ़ में सही है। और रवानो याद नहीं, पलक में छोड़ में रवानो। अरे सा रे। प्रात काल में एक कोई राजा रे सेठां कोई 2 मंजिल रो बिल्डिंग बनाओ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, मोटे गेट में राख्या, हेंगण क्यों ना? हाँ, बहुत पुरानी थी। हाँ, हाँ। तो बिन टेम के 1000 रुपया कने होता तो वो पूंजीपति पास। अरे ना। के भाई फलाना कने 1000 रुपया रो टावर है। बारे। आज तो लखपति है, हाँ। बिन टेम पे बहुत कठिन है। हाँ, वो आदर नहीं बंदो। जणो 2 मंजिल रो, एक कोई माड़ियो चढ़ो, एक कोई बैठो आदमी आयो। अरे। तेरे भूख मरतो बिन देखे भी हेठो रे, 2 मंजिल रो माड़ियो, तो कहीं भोजन प्रसाद नहीं। ओहो। गेट मारे के मुनि को कहे, मोरे हेठो रे, बिल्डिंग कह रो के भाई चला जोड़ बनाए। ना बिन कहे भाई ठीक है बिल्डिंग, बिल्डिंग में कौन सा मनार कर दो, आवे तो कौन के भाई how रे करने वाला। जिते कोई महात्मा फिरतो फिरतो आयो। ओहो। अरे। मुनि वो कहे, महाराज के मारे हेठ बिल्डिंग करो है। देव जी राम से माने कहे, अबे तो पई वालो तो बिन हेठ कहता। अरे। अब महाराज के भाई बिल्डिंग को नहीं सरा है, पर सरा बनाई थारे मालिक बढ़िया है। अरे। के महाराज, बिल्डिंग पे लगा ना, 2 मंजिल बिल्डिंग बनता है, पण के हाँ, वहीं को पे लगा भाई। अरे। पण है सरा। यो दान मो हेतन के मो मालिक एक आयो बारे के महाराज यो, बादी जावे जो बिल्डिंग में सरा है। अरे। यो एक माया में हाथ धूमदा रो रहा भाई, महाराज के मोरे बिल्डिंग के रो कहे तो सरा जोर भी नहीं। ओ बाप रे, मुनि मत। हाँ। के ठीक है यो? के सरा जोर भी नहीं, हाल बोलो, हाल बोले नो। अरे। के हूँ तो भाई हाल ही बोलूँ, तन लागे थारे कन है सरा। हाँ। का कन सीमट पड़्यो को ते आगे वो मारा त्यार बात करके मारा। अरे ना। डग डग क्या? अज्ञान का एक भी होता। कारण की? हंसे तो ना बिल्डिंग के ठोके मारा को मरतो ही हंसे है की? अरे। हाथ जोड़ थोड़ा मुंह ताकी के महाराज, मारे तो, हूँ तो बेहमज हूँ। अरे बेहमज रे में भी गलती आपने कह दी वेला। अरे। अरे हमज कहीं है को। आप सरा ने बिल्डिंग ने सरा को है की ले। अरे ना। तो के भाई, आपरा दादो जी हा? के हाँ। हाँ। बोले कहीं बहन हो, एड़ो के एड़ो कोन बड़ी एक दिन कमी हो। तो भाई क्या आपरा के कदी के बात लेन गया? के ना हाथ बोको मारो। हाँ ठीक है। थारे पिताजी रे? के पिताजी रे एक टाटा कंपनी रो ओली जरूर हो। वो। बे गया आपरा बैठा, भाई कदी गया तो बात ले गया? के ना वो हट पड़ी। तो जणो थारे दादू जी गया, थारे पिताजी गया, हाल ठाण जाणो पड़ी, थारे सोरा रे नहीं जाणो, सरा एक बिल्डिंग है। इन्हें सरा तो सरा। ठीक है, बे, है गाड़ी में थोड़ा राम, इनमें हजार राम। हाँ। है तो आखिर में सरा। हाँ। छोड़ जाणो पड़ी। आ तो बात के बिल्कुल सही है, मैं गलती की बहुत मोटी। तो आप रे मैं सिंपट पाया ना आप हंस्या। हाँ। के मोड़ मोरो रोज को आयो। मोड़ मोरो रोज। ठीक है, के सरब 2 मिनट में बाहरली पेड़ी माथे बैठो, मुंह बड़ हो गयो। अरे। इन माथे बैठे रो, सियार पड़्या, मो रहणी रे किता पड़ी। कोई रो कोई माप तो कोई। ओ, बाप रे, एक रे ब्याज, बिना ब्याज काम हुई हो तो। हाँ। तो के जल्दी कर दिया तो हमें इनो तो सुधार कियो है। हाँ। के सुधार ऐसे करना। हाँ। के यूं मत कहना कि भाई वो मारो है। हाँ, हाँ। है जकी वस्तु मालिक री है, देणे वाळा मालिक है। वाह। म्हे तो एक मालिक रा मजदूर हों, आपणे कने कुछ है नहीं। है नहीं। और परमात्मा रो नाम लो और गरीब गुरबे ने भोजन कराओ। हाथ री दक्षिणा जेड़ी श्रद्धा वे जाए, घरे दक्षिणा दो। अरे। और भगवान री माळा फेरो, राम राम करता रहो, आप रोटी खाता जी। वाह, अच्छा। तो बिण दिन में तो अज्ञानता मिट गई, हाँ। वो रस्तो पकड़ ली। वाह। जणा तुलसीदास जी एक वर्णन में कियो के भाई, सत्संग आधी घड़ी आधी को पुन आध। आध। तुलसी संगत संत की कटे करोड़ अपराध। वाह। आधी मूं आधी वे, हाँ। हाचे संत री तो करोड़ लारे कर्म कियोड़ा वे काट दे। काट दे। तो बेड़ा संत मिले तो वे काट दे, नहीं तो काटे ही भले बन। बेड़ा। अरे सा। महल सोने खाई खिणे दे दे ऊंचा दाम। दाम। अंत समय में दौड़ा मारती उठे कोई नहीं आवे काम। काम। नाम सनेही मति छोड़ दो, तन मन धन जड़ जा। वाह संतों। जब चित लागी नाम से दिन दिन दूणी परीत, परीत। कहे कबीर साहब नाम मति छोड़ दो, हार हो चाहे जीत। जीत। नाम मत छोड़ो। कबीर साहब कहे साई हार वे तो नाम पकड़े राखियो। हाँ, हाँ। आखिर में जीत होनी पड़ी। पड़ी। अन भगवान री माळा फेरी में तो दुख भाई आगे ही होयो है। एम भळे ही होते ही। भळे ही हो, पण आखिर में हो।